खारे खेड़ाऊ एक खारो खेड़ींदड़न हे लंका लोपींदड़न हे यूरोप दुनिया सबन खंडन ताईं वेंदा हुआ। खारे खेड़ाऊ मथे मिठे मोटिया सोतो कन सोन जो ए वॾा वियाऊ मोती जे मेहराण जा तिन जा तामाऊ सामूं डी साऊ लंका लुपे आया। लंका श्रीलंका लंका लंका कन लय लंका जे ओहिरिया सुणी सोन लंका जो सुख न सामूं ॾियन पिरह पगह छोड़िया खारे खेड़ा उन ए वॾे भाग भिड़न जे कया काढ़ूं भार ॾे उल्होड़ण न ॾे आ वर विधाई वंझ खे रह ॼोकी रातड़ी लालण मूं लाए वंझ म फोड़ाए एॾे सफ़र सुपिरी सामूं डी सारे मथे तड़ गुज़ारिया मूंखे विसारे ओ शालम वञन ओहिरी सामूं डी सारे मां मुंहिंजो जिंदड़ो बंदर वीचारे वञी लाया ॾींहड़ा अॼु कोन वायूं कन वणझारा वञण जूं हलण हारा सिपिरी रुआ ता न रहनि आऊं झलींदी केतिरो आयल सामूं ॾियन पगह छोड़े जिन विधा ॿेड़ा ॿार में सामूं डी तो संभे तो साॼो जल सुखाण लॻे वाव वॾा दड़ो मंझाई मेहरान जिनी ठाहियो पान करे दवाई तिनखे सौदागर समंड जा लाजू लाल वटेज अच्छा ओला आज जा चङा चिटाएज सिड़ सुबी सुकलात जा खुआ खूब खणेज सत सुखाण सिड़ करे छजेरियूं अडेज 12 13 15 17 सिंगारेज सादी सच सैयद जे पूरी पुजाएज मल्हा महल में खबरूं पुछी परूड़ेज वसकाम रबम शराबन तहूरा पानी पाक पिएज जंहिंखे सिके सबको पिरी सो पसेज लुड़ में कीम लुड़ेज सामूं डी सुतड़ थिए कढी कांगा कंढी कढी कांगा तो ॾियां हियूं साण हथनि वञी खा विलात में मांदा महबूबन अॻियां अची बन पिरी मां न पुछनि त हीअं क़ुर्बान केरु थी कढी कांगा तो ॾियां जिगर जहिड़ो वञी खा विलात में जिते दोस्त जो देरो मां न पुछनि ॿियो भेरो हीअ क़ुर्बान केरु थी कढी कांगा तो ॾियां नाज़िक नैण वञी खा विलात में सॼण मुंहिंजा सेण मन वराई न को वेण त हीअं क़ुर्बान केरु थी एॾी छोपी तड़पी जी ग़रीबन पुछियासि हेरो के हलण सी दाहूं कंदे दर्द मां सारे लोक सुयासि मुंहुं भायो मुयासि पर निंधक साह न निकिरे ग़रीबन कुही अध मुई कई आहियां साथल सेणनि जे माॻे आऊं मुई हाय हाय मां न हुई सर्दियूं मिट सेणनि जी ग़रीबन जो कांगड़ो मथे टार टिले खणियो ख्यातूं ख़बरूं खीरूं ॾियो खिले लाई जंहिं लालण सां मुंहिंजी बात मिले सो मर चश्मनि ते चले जो दरबानी दोस्त जो कांगल तुंहिंजी छांग मुंहिंजो जॾो जी जियारियो लामन मथां लत ॾियो ॿोलीअ सर ॿेलांग उदर मथां भांग त खर चावन आवन फिरी कांगल नेई कांग मुंहिंजी ॾे महबूब खे त लालण लाइ ॾींहं घणा कंहिं सटाणे सांग पवाड़े अड़ां वेठी रहे वसायां आउं सम्झां थो हाणे सिज लहे पियो सुभाणे सिज जे मथे सो असां जंगीसर जे तड़ तां सिंधु जे हिन मधर ऐं इंतिहाई जेको सो मिठी पाणी जी हिननि छोलियुनि लहरनि होड़नि ॿेड़नि ऐं हिन इंतिहाई पुरसुकून ऐं वणंदड़ माहौल में थोरी देरि लाइ मोकिलायूं था वरी अला कंदो बाच मोहबतूं
क़ाइम सिक सलामत। इंशाअल्लाह।